सुहिणा माण्हू प्यारा माण्हू ॿिया बि हज़ार सिंधी माण्हू पधरा लखनि में सुहिणा माण्हू ॿिया बि हज़ार वरी मेला नसीबनि जा अथई मेला नसीबनि जा वरी मेला नसीबनि जा प्यारा माण्हू माण्हू सॼी सिंध खे ख़बर आहे प्यारा माण्हू माण्हू सॼी सिंध खे ख़बर आहे जैसा लायूं तैसा निभायूं। मैं ये सोच रही थी कि थोड़ा हमें हिस्ट्री तो पता चले कि अजरक एक्चुअली ओरिजिनेट कहाँ से हुई, कहाँ से इसकी पहल शुरू हुई। एक तो अजरक बहुत पुरानी है, हाँ। पुरानी सेंस में कि 5000 साल पुरानी तहजीब है सिंधी जबान हाँ। की, सिंधी कौम की। मोइंजोदड़ो और मोइंजोदड़ो से भी अभी 10% ही वहाँ से पता चला है कि और 90% अंदर रहता है। तो हमने भी बुक्स में पढ़ा है, अपने बड़ों से सुना है, मुख्तलिफ लोगों के ज़बानी में सुना, शायद आपने भी सुना हो। मोइंजोदड़ो के ज़माने में एक डांसिंग गर्ल होती थी जिसको कहते थे संबारा। तो उस संबारा में ये अजरक वेयर करती है। तो अब ये 5000 साल पुरानी तो अजरक है, इतना तो हमें मिनिमम तो 5000 तो है। 5000 से पहले कितना ये नहीं पता। और ये जो टोपियां हम पहनते हैं, इस ये जो इनको हम ताज समझकर पहनते हैं। अच्छा, ये बड़ी प्यारी बात है। ये अगर हम टोपी कोई सिंधी आदमी पहनता है तो वो खुद को फिलहाल बादशाह समझ रहा होता है कि ये सिंधी पढ़ी तो मोहब्बत कदही न थटबी समुनी रासू पर बखजी हल सिर्फ वने ही कटजी सिरमा पे खड़न जाउनाई दस तो अमर चीर मना जैसे धुआं आम सिंधी आया बोलिया बोली मिठी गीत सिंधी गाया। जेकॾहिं तोखे मुंहिंजी ॿोली ऐं अजरक टोपी खां नफ़रत आहे त मूंखे तुंहिंजे नस्ल खां नफ़रत आहे। असां हथ मथे क्या मनीहार जानी वनी ॿियनि खे ॾे तूं पंहिंजा प्यार जान। जाॻिया आयूं तूं चोर वसी भाॻिया आयूं हिन देश धन जे नंढड़नि बचड़नि जा मुल्क मुझे लत मथे रमानू न पिते धणीअ ते भूल में अञा जोन रगन प्याजू में अञा जोन रगन प्याजू में के सारी हयाती जेलल में के मर्द रगन प्या बेलल में के मर्द रगन ता बेलल में ओ के हरदम अल्लाह में अञा जोन रगन प्याजू में अञा हो मौला अली जो गुलाम थो सदाई मौला अली जो गुलाम थो सदाई सच पुछी त वॾे भाग वारो आही सच सिंधी अची विया मैदान में नारा लॻी विया सिंध जा टोपी अजरक जो शान मेला मोहब्बत जा मची सिंध जी टोपी आला सिंध जो अजरक आला सिंध जी मोहब्बत आला सिंध जो आशिक आला मोहन जो दड़ो भी आला कोट डी किलो भी आला कींझर मकली आला मीरपुर जिलो भी तो मोहब्बत कदही न थटबी समुनी रासू पर बखजी हल सिर्फ वने ही कटजी सिरमा पी हथ दोवारण वारा प्या थी कुर्बाई मोहब्बत वारा मरी कुन व्या थी अञा हिन आबादो ताकू अञा हिन आबादो ताकू सबके हलड़ो साथ पे जी खबर न साई मर वैसू सिंध न देसू मर वैसू सिंध न देसू हर कहे बात भाई जी सिंध अली वारन जी मौला जे
साधारण जी या सिंध जी धरती या अनमन वारी या सिंध जी असांजा अजरक टोपी ऐं मोड़न वारा घोट अथई कचू असांजो झुगियो ऐं वारीअ वारा कोट अथई मगर असांजा प्यार भरिया ऐं मोहबत वारा मुल्के कुटामई मुल्के कुटामई मुल्के ऐं डगार फुलके कोठामई मुल्के कोठामई मुल्के मिजाजिए लैला मिजाजिए तुझे हुस्न जो छा है राज सफ़ा हाणे सोनो थी पियो ओ ॾाढो हाणे सोनो थी पियो वणे मूंखे पियो तेरा बाप आया सिंधी टोपी सिरी उते रख दे बना के पैरां विच जुत्ती सोनी तिले वाली पा के सोने नाल सज रहिंदे दुनिया काल मत भाव च खड़ो बिया फोन गिंदा मन भावा दे नैलगा दुनिया रिंग मत भाव च तेरा महल ते माया सारा झूबर ते झूकिया तेरे कूलर ठंडे पानी साजा जी मारी दा मैदान शींहं पुॼी विया पटा ॾेई यार सिधी भॼी विया मुनाफ़िक जेकी हुया टिॼी विया यारनि जा यार हाणे अजरक वेहे पुलनि खे अजरक वेहे पुलनि खे ऐं सिधी टोपी पाए सभा छॾाओ सिंधी तोखे सलाम आहे तोखे सलाम आहे वो आए मोर है मैदान में हम जीतेंगे जवान है आज विश्व भरी रात सिर दे जानी त जवाब ना है ओ खपई सिर दे जानी त जवाब ना है सुना मुझो तो सा को हिसाब ना इंग्लिश ॻाल्हाए इन गुर्दा ॿाहिरि निकिरी अचनि असांजे घर में त कुता ई अंग्रेजी सम्झंदा आहिनि सिद्धोन तुझे हुस्न जो छा है राज सफ़ा हाणे सोनो थी पियो ओ ॾाढो हाणे सोनो थी पियो तू बटण खोले घुमंदो कर दुनिया कंहिंजे पीउ जी नाहे तोखे छा कंदा जलण वारा दुनिया वारा कंहिंखे सुखियो ॾिसी न सहंदा आहिनि केॾो बि सुठो हल पोइ बि न ठहंदा आहिनि हो पेरा मुखे प्यारा पिरीज़ा मुल दे दिल जो दिल तो खेजा थो परज मोके रखण दो हाँ निभाए बि सघंदे आ करी अटकल थो अॼुकल्ह कंहिं दित वारी न आहे दिल तो खेजा थो परज मोके रखण दो अस्सलाम वालेकुम मुझे सभिन भाउ भेणियुनि खे कल्चर डे मुबारक हुजे दुआ में याद रखजा मूंखे अल्लाह हाफ़िज़ तूं मुंहिंजी अमड़ आऊं तुंहिंजो बचो आऊं देश सजो दुश्मन लाइ रचो सिर घोर कंदुसि तोता सदके थींदुसि तो आया जोड़ा तो रोज न पाऊं मत्ता कंहिंखे वणी न वञी मत्ता कंहिंखे वणी न वञी काया जोड़ा तो तो सामू जो प्यार दीवानल बागे तो सामू जो प्यार तुझे लोई अजी लज रखबी का मेरे न उन ते सही भी कहीं मेरी खई जे अख दी सा अख उन यतम